जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया ब्लॉग में। अउ ये हमर चैनल के फर्स्ट ब्लॉग। हाँ, तो ये हमर पहला व्लॉग हे संगवारी हो हमर चैनल के। पहली के जो चैनल रहिस, वो तो डिलीट हो गे, त ये नया बना हन, त ये हमर चैनल के फर्स्ट ब्लॉग हे। अउ जे मन हा नया देखत हो, वो मन हा लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, पुराना वाले मन तक लाइक कर दो। हाँ भैया, जल्दी जल्दी हमर चैनल ला सब्सक्राइब करो। हाँ। आगे बढ़ाओ, शेयर करो। काबर कि पहली देखत रहिस ते वीडियो ओकर मन तक आसानी से पहुंच जात रहिस हे। हाँ। अब एला थोड़ा टाइम लगही। टाइम लगही। तो संगवारी हो, का हे, आप मन तो जानत हो, दिवाली, दीपावली पास आने वाला हे। नजदीक आ गे हे, तो ओकरे साफ सफाई चलत हे, बहरई झरई। बहरई झरई चलत हे। अउ ये जेन साफ सफाई काम ला ना कल से स्टार्ट करे। कल का हे, ये वाला बीच वाला हमर कमरा हे, तो ये रूम ला साफ सफाई करे हूँ, अउ लइका मन थोड़ा दाग धब्बा कर दे रहिस ने, ये रहिस ने, तो हाँ। पोताई करे। पोताई करे हे। तो मतलब पहला एक रूम कंप्लीट हो गे हे, आज सेकंड रूम हे। ये वाला रूम हे, जेन ह भूरी के कमरा हे, जेमे वो ह मशीन। मशीन चलात हाँ, मशीन कुरिया किथन हमन ह। ये दे, का हे मशीन, वो मशीन रखा हे। तो मोला अइसे लगत कि सज्जा मन ह झरा बहरा गे हवय। सज्जा मन हो गे साफ सफाई। हव। एकर दवाई की स्टॉक ला देखा। अउ अतके कन दवाई ओ पार हे। अतके कन दवाई ओ पार हे, ये सब रखा। दू तीन ठक तो कीटनाशक हे, मारतेस नहीं। हाँ, मारे लगही का। ए, का हे रे, गरुड़ा हे का? हाँ, गरुड़ा हे, ओदे सुमा प्रिंट हे। मतलब अच्छा अच्छा दवाई हे, मारे लगही। तो ये आज कंप्लीट करबे एला। कंप्लीट हो गे। अउ अभी के बजे लिपबे तको ना? नहीं लिपंव भैया। दिवाली। लिपहूं तो जैसे जैसे यहाँ तक ले लिपहूं। हाँ, उसने तो कहा था, हाँ, नीचे नीचे हाथ सज्जा तक ले, वो तो लइका मन देख सकते हो संगवारी, हमर घर के लइका मन बहुत बदमाश हे। अइसने लिखे लिखे, वन, टू। चाक हरे जे कपड़ा सिलाई करहूं ते वाला निशान। ते हाँ, एक काम कर, 5 फीट तक ले ना लिप दे। काहे समय अतका नहीं हे ना, मोरो पास नहीं हे, अउ सबो लिपवाबो ना त 15 दिन लग जाही अगर हमर घर ला। अउ 2 साल हो हे होए पर लिपवाए, काबर जमाए हे। काहे खाली समय में देखबो एक आदरी, काहे भैया भाभी मन तक नहीं देरी, पूना ले लेट आवत हे, जेन दिन हमर यहाँ सुरुत्ती हे। बने का नरियर? खाबो? हाँ। होड़। तो मैं का कहते हूँ, भैया भाभी मन ना पूना से ना कब आवत हे? सुरहुत्ती के दिन आवत हे, नहीं त पहली का करे, एक हफ्ता पहली आवय। दिन, तेकर वजह से ना, लिपे पोते में कोई इंटरेस्ट नहीं लग, मगर बाहर ला चकाचक करबो भी। हाँ, बाहर ला लिपना हे, बाहर ला चाहे बनिहार लगान, चाहे कहीं लगान, बाहर ला कंप्लीट। बाहर ला पूरा अच्छा से। वाह। हाँ, गली पार ला भाई, हाँ। तो झरई बहरई तो पूरा चलही नहीं? तो पूरा झरई बहरई चलही। आज ये ला अभी के बजे भूरी? अभी के बजे हे? मतलब 12 बजने वाला हे। आज ये ह कंप्लीट करही अउ नाही खाही। हाँ। ओकर बाद हमर बाजार जाए के समय हो जाही। आज हमर गांव के बाजार तको हरे। अउ ओकर बाद फिर एक कमरा ल पकड़ही। फिर हमर यहाँ कुरिया बहुत अकन हे, एक हे, दू हे, ओकर बाद भैया भाभी के कुरिया, ओकर बाद वहाद कुरिया, तहन माँ बाबू के कुरिया, फिर हमर दाई के कुरिया, फिर अहाद एक ठो अउ कुरिया, स्टोर रूम हे एक ठो, ओकर बाद अहाद देवता कुरिया, ओकर बाद अतेक बड़े हॉल जेमे पूरा जाला लग गे। काबर भूरी कतेक ला अकेल्ला करय, अइसे बात हे। माँ बाबू मन ह बारी गे हे, बारी के ड्यूटी हे, बारी में तक जरूरी हे। एक बार हॉल हे दे, तो सब सफाई करे में बहुत ज़्यादा टाइम लग जाथे। चल ना, फोड़ ना ता खाऊं के तो मैं। तो फोड़ ना ते, मेकरा मन एकदम हे। चल, चलो पार धर के चल तो एक कन कुचरबे जल्दी। अउ अभी संगवारी हो, आज ना गंडई में इतना पानी गिरे हे, 1 घंटा तक अच्छा कस के पानी गिरे। तगड़ा। तगड़ा। उड़ान गिरते चे राजनांदगांव जिला अउ गंडई डहान, हाँ। बहुत पानी हो गई, हम बताते। तोर भाई। हाँ, तक गिरथे। हाँ, हम वो बीजे तला रहन ना तको गिरते रहिथे। अउ हमर गांव में देखात हों मतलब जरूरत के पुरता उती गिरते थे। हमर गांव में जब मैं वीडियो कॉल करेंव ना भूरी ला, तो वह टिपकत रहिस ना। टिपकत घलोक नहीं रहिसे, दरपे भस रहिस। दरपे भस रहिस कहात। अउ अदरक लाए हंव, तेला धो के बगरा दे हंव। ये 80 रुपया किलो में लाए हंव अदरक, पुराना वाला। 4 किलो हे का? 5 किलो अदरक हे। आप मन देखहू त पता नहीं चलत होही, अतके 5 किलो हे, पुराना वाला अदरक हे। अउ सब्जी भी लाए हव बहुत अकन, मगर ओखर बारे में आप मन ला नहीं बताऊँ, काबर कि ओखर बर आप मन ला हमर चैनल में जाके, पगली तैं बाजत कहा थे। बाजत तो रहिस हे, ये दे। नरियर मन का है ना, पुरान रखे रखे, अब कई साल हो गए होही। ये दादा, अरे, छील लेन पगली। एक ठो अच्छा बात है कि घाम उवत, काबर कि आज हमर गांव में नाचा है, नाचा कहिथन हमन ह, प्रोग्राम है, वैसे नाचा नो है, सांस्कृतिक प्रोग्राम है विवेक शर्मा जी के, जेन ह अभी दशहरा बर होए रहितिस, तेन ह बारिश, हाँ, यही पानी की वजह से काम बिगाड़े वाला। अरे वाह, ये ठीक है। तो काम बिगाड़े वाला पानी गिरथे, अउ दशहरा में ना यही पानी के सेती कैंसिल हो रहिस विवेक शर्मा जी के कार्यक्रम ह। अउ अभी घाम उवत हे, अभी कोई गारंटी नहीं है शाम तक का होही। अगर वीडियो डल गे आज, त आप मन ह देखे ला आ जाहू, नहीं शॉर्ट वीडियो बना के डाल देबो। चल दे जल्दी। बाजार के टाइम। हाँ, बाजार के टाइम डाल देबो। टाइट लगत हे। हाथ ला बचा के। या, अंदर हे हो गए। उठ, किस्मत खराब है पगली, इसमें रहे आवत होही। फेल हो गए। वो हूम दे बर ठीक है, कोई फायदा नहीं है, लालच ओतका करे मैं, हाँ। अउ बाहर से तो अच्छा दिखत रहिस। ठीक है, बाहर से अच्छा दिखथे। तेल ओगरत हे, ओगरन दे। ये दे, कोई यकीन करही कि ये गोभी ल मैं 50 रुपये किलो में ला के रखे हूँ काली के, तो आज बर ये 50 रुपये किलो में नहीं बिक सके, 40 रुपये किलो में बिकना मुश्किल है। और ये 50 रुपये किलो गोभी ला के रखे हूँ। एक दिन अभी गोभी मन ला रोक पाना मुश्किल, स्मेल आय ल धर लिस। का होही हमर गोभी के भूरी? वो तो स्मेल आवत हे, दाग पर गे पूरा। अउ ते कल काय कहत रहेस? मोला वो गोभी ला लेना रहिस हे कहत रहेस। नहीं रुके। नहीं रुके। चल कोई बात नहीं, कांच छांट करके छील छुला के जेन भी बनही, 20-30 जैसे भी 40-50 बेचना है। काबर एक कहावत है ना, जेन लिखाए रहिथे ओतके मिलथे, ज्यादा के लालच, हाँ, किस्मत में। तो ठीक है संगवारी हो, हमर ये रहिस आज के का कहिथे भूरी, छोटे से व्लॉग। फर्स्ट व्लॉग आप मन व्लॉग में। हाँ, ये रहिस हे हमर आज के छोटे से हमर पहली, मतलब फर्स्ट व्लॉग। हाँ। तो आप मन बताहू वीडियो कैसे लगिस तेला? अउ वीडियो अच्छा लगिस होही त। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।